संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हैं पेंड्रा वन। अब पेंड्रा वन में अभी रुके हैं। आँखिया सुखा गिस हे। सुखा गई? नहीं, घिचा गे का? भूख में। भूख में। संगवारी हो, जोन गांव हमन ला आना रहिस, वहाँ पहुंच चुके हैं। पानी बोहा गे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो अभी सुबह के 8 बज चुके हैं और हमन नहा धो के रेडी हो चुके हैं। रोशनी भी नहा डारिस, मैं भी नहा डारे। आज फिर से कहीं जात हन हमन, सरसीवा साइड जात हन, पहले बताए रहेन, लेकिन वह कुछ पर्सनल काम है, ओकर बाद आप मन ला दिखात नहीं हो। फिलहाल जाबो आबो, आप मन ला एंजॉय करत जाबो, आप मन ला रास्ता ल दिखाबो, जहाँ पर जाबो जगह ल बताबो। तो चलो सफर में मोर बने रहो और मोर साथ में आज जही नोबी, सॉरी, अरुण भाई जही, ओकर फैमिली भी आत हे। हमन दोनों फैमिली, ओमन फैमिली करके जाबो। तो चलो। तो संगवारी हो, हमन अभी बिछिया से निकल चुके हैं और अरुण भाई ला जोगत, जोगत, जोगत आधा एक घंटा हो गया और जस्ट अभी जैसे अब लेट होत रही तो जस्ट हमन तुरंत निकल गए हम लोग अभी प्रसाद नहीं बनाया। वो देखो, आप मन ला दिखाई देत होही, वो दे भाई जात हे। बड़े बड़े पोस्टर मन ला, केरा मन ला। संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हैं पेंड्रा वन। अब पेंड्रा वन में अभी रुके हैं। ये देख सकत है अरुण के वाइफ, और अरुण कुछ लेन गए हैं, और मोर अम्मा भी आ गए हैं, देख सकत है ये देख, ससुराल तरफ से अम्मा भी आ गए हैं। तो अभी हमन साथ में जाबो सब जी। और अरुण भाई काय ओकर बेटी बर लाना थे, वो दे काय लाना था जी? ये दे बेटी बर। खाई खा जाना? खाई के। हाँ। तो चलो संगवारी हो, यहाँ रुके रहे अम्मा बा। चलथन अब जहाँ जाबो तिहाँ। तो संगवारी फाइनली हम पहुँच गए जहाँ हमला पहुँचना रहिस। पहले एक ब्लॉग में भी आप मन ला बताए रहे, लेकिन यहाँ जो हम काम के सिलसिले में आए हैं, ओला तो बता नहीं सकन। शायद भाई अरुण भाई भी आए हैं, तो चलथन, 1-2 घंटा के बाद फिर मिलथन। कैसे भाई? आओ। तो अभी के राउंड 2 बज के संगवारी हो, जो हमर काम रहिस वो खत्म हो चुके हे। और जो टिहली पाली करिया रेवार में आथन हमेशा संडे के, तो अभी एक दूसरा घर आ गए हन खाना खाए बर, भूख लागत हे। अब 2-3 बज चुके हैं। पहले वाला में उहें खाना मिलत रहिस, लेकिन आज नहीं मिलिस हे, तो अब दूसरा घर आ गए हन, देख सकत हे। बगल में मोर साथ में है अरुण भाई, ये दे। आँखिया सुखा गिस हे। सुखा गई? नहीं, घिचा गे का? भूख में। भूख में। तो चलो, खाना पीना करथन, ओकर बाद निकलबो सफर में। संगवारी हो, फाइनली खाना पीना खा के थोड़ा टहले हन 10-15 मिनट, और ओकर बाद अब हमन निकल चुके हैं। क्योंकि सबसे पहले एक दूसरा गांव जात हन हमन, वहाँ से फिर निकलबो। मस्त दिखत हे नहीं कलर। संगवारी हो, जोन गांव हमन ला आना रहिस, वहाँ पहुँच चुके हैं। जैसे आए, मोर पेट पीरा चालू हो गई से, तो मैं जाके सुत रहे हूँ, ब्लॉग नहीं बना रहे हूँ। आए थे मोर गाड़ी में देख सकत हा। तो अभी हम पहुँच गए हैं गांव में। तो एक ठा अभी अउ मौसी घर जात हन, ये साढ़ूगढ़ है मोर, ये मोर साढ़ूगढ़ है बहनपुरी, और बहनपुरी में मोर मौसी घर भी है, रोशनी के मौसी घर, तो वहीं घूमे जात हन, ठीक है। संगवारी हो, मौसी घर गए रहेन, वहाँ बैठे 5 से 10 या 20 मिनट। अभी मैं जात हूँ फिर, और रोशनी मन चल दिस हे पहले से, वहाँ आ गए हैं। तो अरुण भाई फोन लगे जस्ट, तो मैं जात हूँ घर, चलबो अब घर। अब बहुत ज़्यादा गरजत हे, आसमान देख सकत हो बादल। तो संगवारी, अब फाइनली अब यहाँ से निकलत हन हमन, रेडी हो गए हन। ये दे मोर साढ़ू, और ये दे मंझला साढ़ू, है ना? ए दीदी, हाँ? ये दे काय कहत हे। तो चलो हमन गाड़ी चालू करथन और निकलथन। बारिश शायद होही को लागत हे, गरजत हे ढांय ढांय। संगवारी, फाइनली घर पहुंच गए संगवारी हो। और अरुण भाई मन सीधा सरसीवा रोड से सरायपाली भाग गे, मन नहीं रुकिस, बोलेन कि रुक जाओ भाई, आज मछली खाबो कहिके, लेकिन नहीं रुकन किहिस, कुछ घर के समस्या बताइस, जाओ गा केहेन, काला रोके सकबो। और हमार साइड अभी पानी गिरे हे संगवारी हो, ओती पानी एक बूंद नहीं गिरे हे सरसीवा साइड। आई जमीन पूरा गीला है, देख सकत हो। जस्ट अभी पहुँचे हैं और दरवाजा निकालिस हे, अब खुसरबो संगवारी हो। गाड़ी में से आदमी घर, अब हाथ मुँह धोथंव मैं ह, आराम करथंव। संगवारी हो, खाए के बेरा हो गए। अतका टाइम आराम करत हन, हाथ पैर बहुत दुखात रहिस, काबर के बहुत दूर से लंबा सफर करके आए हन। 40 किलोमीटर गए ना, 40 किलोमीटर ला आए, मतलब 80 किलोमीटर। और खाना खाए भिड़ गए हन, ये दे। और रोशनी भी खाना खात हे, ये दे। फुट्टू साग में। फुट्टू साग, ओकर मम्मी दे रहिस हे। लेकिन फुट्टू साग ह थोड़ा डैमेज हो गए रहिस हे, फुट्टू से है। अब कुछ जिनिस में राखबे, धुरिया लानबे तो गिर गांठ के हो जाथे, लेकिन धो धो के मस्त करिस हे, पकइस हे रोशनी। संगवारी हो, खाना पीना हमन के हो गए और जस्ट खाना पीना खा के हमन एक जगह बैठे हन और कुछ कुछ बात करत रहे मया दुलार के, हैं? अच्छा जी, है ना? अब आज का सब्जी खाए जी, बता दो संगवारी मन ला। फुट्टू। फुट्टू के सब्जी खाए। मम्मी लान रहिस हे, वही अंग लगे रहे ना ससुरालों घूमत। ससुराल तो नहीं गए रहे शायद, मम्मी हमन जे काम बर गए रहे ना, वो काम में मोर मम्मी भी आ रहिस हे, तो हमन ला दे फुट्टू, तो फुट्टू लान रहे ना, मुझे चलो। फुट्टू कथे, फुट्टू। फुट्टू, फुट्टू। फुट्टू कथे। फुट्टू। हाँ, फुट्टू। फुट्टू, फुट्टू। हाँ। हाँ, फुट्टू खाए संगवारी हो। तो ठीक है संगवारी हो, अगर आज के ब्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही दिल से, त चैनल ला सब्सक्राइब करे मत भूलहू, एक वीडियो ला लाइक करे मत भूलहू और शेयर करे मत भूलहू। अपन दोस्त यार, अपन रिश्तेदार सब जगह शेयर करो और ज़्यादा से ज़्यादा फैलाओ मोर ब्लॉग ला। ठीक है संगवारी हो, और बगल में इंस्टाग्राम के आईडी है ना, जाके इंस्टाग्राम फॉलो कर लो। तब तक के लिए धन्यवाद। धन्यवाद, बाय बाय।